बोलो टांगल महाराज की जय। संत केताणी चलेगे, आपणेन इशारो देगे, बात खोटी छेनी दिली। छे, छे। क्या लेके आया था जगत में, क्या लेके जाएगा? हाँ। मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे पसारे जाएगा। कोनी का? हवा, हवा। क्षणोक्षणी हाची करावा विचार। तरावया पार भव सिंधु। ही वात, हवा, आपणे धनसिंग भियान कळी। कळी, कळी। क्षणोक्षणी म्हणजे शेवटेरे क्षणे ताणी हवाल कोईतरी महाराज को। हाव। की पाचवीरे जागे पर भजन करन गो। वा, वा, एन वा। कत क्षण। हाव नी। दिलीप, हवा। आपणेन कल्पना छ। छ। तार कन आधार कार्ड हुय। छ नी। वोपर जन्म तारीख। छ। छ। हवा। तू लको, तू को करन सरकार लको। लके, लके। मृत्यु तारीख छ काई वोपर? छे, छे। अब कतराक दन बचीस? हा, येर गॅरंटी छे। येर गॅरंटी छे। मर जाई करन भरोसो छे। असो। हवा। प्रत्येक मनक्यारो जीवन छ, जन्मे वाळो मनक्या एक दन मरे वाळो छ। हा। मरे रे आंग, जन्मे रे नंतर कळो जनाती काई करेन चावच। काई? जवानी मा भजन करा। जवानी मा भजन करा। जवानी मा भजन कर लेणु सजन रे, कुण देखो? हा। बुढापण। कुण देखो? बुढापण। ये भियार काही वय वेगी ती काही? कोनी। कोनी। पण संत कच, आले देवाजीच्या मना। हा, तेथे कोणाचे चालेना. आले काळाच्या मना, तेथे कोणाचे चालेना. वा, वा, वा। आपणेन जन्म मालम छ, पण मृत्यू मालम छेनी। छे, छे। आपण से आयतो देखे ती दिलीप, आपणेन आयतो मळे। मळेनी, मळेनी। मळेनी। पण आपण आयतो देखरेचा। एक होणा काही वात वेगी। हा, वा। हमारा तेर माटी पूस देन चलो गो। हा नी। वोन लागरी भूक पण पिसाती चिकट र। हा, हा। हॉटेले कन देखो। देखो। आलू बोंडा कनाई खावचा, भजिया कनाई खावचा, चिवडा कनाई खावचा। हा, हा, हा। अब मिठो आयटम काईच स्वीट खान देखणू कला। देखो। हॉटेलेम चलो गो। हा। कढाई माई गरम गरम काई काढे ते? जलेबी काढे स्वीट माई। स्वीटे माई काढे ते गुलाब जांबू। हा। वेटरेन हाकारो, बाबू, हा, हा। हे टेबल साफ कर म्हणे। हा। कर नाको। पाणी भरून आण म्हणे। हा। एक गिलास पाणी दे। ले आयो। जग भरून आण म्हणे। हा, ऊ बी ले आयो। ऊ बी ले आयो। हा, वा। सांगा म्हणे, त्या कढाईत का आहे? हा। त्या कढाईत गुलाबजांबू आहे म्हणे। हाय। काय प्लेट आहे? हा। 20 रुपये म्हणे। वा, वा। रस्सा फुकट म्हणे। फुकट। रस्सा? फुकट। रस्सा फुकट। हा, वा। प्लेट मध्ये गुलाबजांबू किती येते? दोन। दोन येते म्हणे। हा, वा। मग एक काम कर म्हणे। हा। दोन गुलाबजांबू, हा, देऊ नको। देऊ नको। आणि मले एक प्लेट रस्सा दे। म्हणजे काही मागो, काही देतो, फुकट देको। हा, वा। ही जीवन फुकट मळोचा। हा। फुकट समजा कोनी। कोनी। कोणी सारू। हा। जवानी मा देव केन आवडीन ये जगे माई? सेनच आवडच। सेनच आवडच। हावा। तोन सारी देव आवडच। हाव। पण तू देवेन आवडीची आहे। हावा, वसो काहीतरी करन जाणो। सो करन जो। वा रे वा। तू कतरा दन बचो जेन किंमत छेनी। छे, छे, पण कसेक जगो येन किंमत छे। काई करन चलो गो वन किंमत आवती, जो अतरी भली पब्लिक छ। हावा, हावा। येरे कार्यान किंमत आहे, कार्यान किंमत। देव केन आवडेनी असो कुण, तू वोन आवडी चाय वसो पण। हावा। नामेम तल्लीन वे जाणू सजन रे। हा, बुढापण। कुण देखो रे बुढापणो, कल सवारेर भरोसो छेनी। छे, छे। कोनी का? हावा। ओरे सारू जवानी मा। आपण दिली। हा वा। काई? काई? 11 वर्षेरे उमरे माई सेवादास महाराज याडी जगदंबान हालो हाल बोल लिदो। बोल लिदो। बोलो वसो काम किदो। हा वा, 11 वर्षे माई सेवादास महाराज भाटारो नंगारा, धुडेर, शिरा, पानेर थाळी, हा, झांझ बजान चलो गो। जर खाताणी लोकुन मरे दिनो कोनी। कोनी, कोनी। गंगा पार करेवाळो, मनक्यार बाई बनायेवाळो, 11 वर्षे कंदी सुरुवात किदो। किदो रे बापू। 25 वर्षेरे माई म्हणजे जवानी से वात आडाळ कर दिनो। हा वा। ज्ञानेश्वर नामदेव बाळ प्रल्हाद कमाल ध्रुव बाळेन जागा याडळ। हा, हा। भक्तीम गमाय बचपणो सजन रे। बुढापणो। देखो रे। कर जवानीमा भजन कर। सेवा मारे सेवान मात विराम दूचू। एरे बाद संयोजक केर आभार मानूचू। संयोजक आताणी समोर कार्यक्रमेर सूचना दिये। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।